राम जी सारा ने, एक और न्यू व्लॉग में। तो सुबह के बजे हैं 7:30 और यहाँ पे लगा दी है जोत। 7:15 बजे लाग गी थी जोत। और ये मैं बना रही हूँ भाई रोटी, तो रोटियां का टाइम हो गया है, 7:30 बज गए। इतने चुन चान बेऊंगी, इतने हो जाएगा और भी टाइम। तो चुन छान के न रख लिया है, नमक डाल के बे ली हूँ इसने। तो वे सब्जी वगैरह कुछ बनाती नहीं, क्योंकि रात ने बनाई थी आलू और प्याज की सब्जी, तो या गरम करके न खा लेंगे सारे। और मोहित का दादा खातर बनाऊंगी ये हरी मिर्च छोकूंगी, तो उसका गैला खा लेगा और दही गैला खा लेगा। तो बाकी साग बच रहा है वो हम खा लेंगे भाई, बासी साग खाया कोन करदा बूढ़ा। तो जी आज मैं है नी क्लीनिंग करूंगी थोड़ी ही, घर की भी है, कुछ पर्दे हैं, चादर है, तौलिए हैं, फ्रिज का कवर है, तो इन सब ने धोऊंगी आज। घणे दिन हो गए हैं धोए, हो गए होंगे 15 दिन तो हो गए होंगे। तो अब तो 10 दिन में धुजे, 15 दिन में धुजे, 15 दिन में तो धोने ही धोने पड़े हैं। और कुछ फेर नु है भाई, वो झांकी झोंकी सारी धूल मिट्टी में बहुत ज्यादा खराब हो रही है, तो उनकी भी सफाई सी कर लूंगी। और कुछ ये बर्तन रखे हुए आड़े रसोई में, तो ये जुकर जोत लागे है नी, और जो धूप आवे है, धूप लगावा हाँ, तो उस धूप की वजह ते ऊपर बर्तनां पर सारे पर जमी पड़ी है, तो वो भी देखूंगी आज। इन करके न जुकर रोटी का काम, तो उनका भी करूंगी सफाई। और बाकी नी मैं वो करूंगी, जितने बर्तन कह रहे उतने रखूंगी, बाकी ठा के धरूंगी, सारे खराब हो जाए हैं फिर। तो फिलहाल मन्ने रोटी बनानी है, अभी रोटी बना के न फिर मिलती हूँ। तो अभी अभी मैं सारा काम निपटा के ऊपर का तो नीचे आ गई थी, और आके ना आज मन्ने ये बेडशीट बदलनी थी, क्योंकि कई दिन हो गए थे। फिर नू है भाई, कई बार आंधी भी आ ली थी, बारिश का भी मौसम हो लिया था। फिर थोड़ी सी मन्ने सोचा, मैं कहा चलो आज इसने बदल दूँ हूँ, दूसरी चद्दर बिछा दूँ, और फिर इसने है नी जुकर धो के नर सुखा दूंगी। तो कल धोई तो थी कोनी, फिर नू है चादर जरूर बदल दी। एक तकिया था यो, मतलब वो उसका कवर था, वो बदल्या है, और ये सीट है, मतलब तो ये बिछा दी है। तो ये नुए है भाई, छोटे मोटे काम इधर से उधर, उधर से इधर होए जावे हैं। तो या चादर नून तो सरकत थी, उरां नै आवे थी भाज भाज के ने। तो एक दरी धरी थी भारी ही, और दो खेस हैं जो ओढ़्या करे हैं, वे रख दिए हैं। वे जो कोई काम तो आंदे कोनी, इसलिए मन्ने धर दिए नून परे न ठा के न। मखा या चादर उरां नै आवे नी गी, सरकेगी नी गी, तो भारी वजन हा सै, इस वजह ते उड़े की उड़े डटी रहेगी। तो वे इसमें है नी जुकर रबड़ राबड़ तो कुछ है कोनी इसमें बेडशीट में, तो बस नुए था धर दिया और रख दिया उसके ऊपर, मखा सरक के उरां नै नी आओगी। तो वे पिलो का कवर भी निकाल दिया है, दूसरा घाल दिया है और रख दिया जी। चादर तो बिछा दी है और ये किताब रखी हुई है आड़े, ये है जुकर मोहित की और प्रिंस की थी, वो मैंने पहले ठा के धर दी थी। प्रिंस का बैग खाली पड़ा है, मोहित आला बैग लेके नर अपनी मौसी का जा रहा है भाई, वो जुकर मोहित आला बैग है स्कूल का, तो उसकी किताब धर रखी है आड़े, कई दिन हो गई थी। तो मन्ने आज ऊपर धर दी है, वे उठा के न और ईब झाड़ू काढ़ दूंगी, फिर पोछा भी लगाऊंगी। बाकी झाड़ू पोछे का तो यो डेली का ही रूटीन हो रहा है इब तो। और ये छोटे मोटे जुकर ये पेन पेंसिल रबड़ ये किते किते पड़े हांडे हैं। और जब तक इनके स्कूल नहीं खुलेंगे नी, जब तक इनके नुए रहेंगे, कदे किते जाओगी चीज, कदे किते पाओगे पेन, तो ये संभाल के नहीं धर सकते। फिर नु जगह नहीं, हाँ, तड़का स्कूल में जाना है, जब जाके नहीं है, पहले दिन देखेंगे भाई कौन सी चीज कड़े रखी हुई है, तो जब ठा के ना और फिर रखेंगे बैग में, जब संभालेंगे। इबे तो इन्ना जुकर हो गया है भाई, आज 10 तारीख होगी है और 4-5 दिन पहले के हो गए थे, यानी 10-15 दिन की छुट्टी तो होगी ही। क्या खुरापाती चल रही है भाई छोरे की, क्या कर रहे हो? क्या कर रहा है? ये ऊपर तो हवा तात चलना ही, जमा न्यू हो लेगा ये ताता। टाइम तो लाग गो। फटाफट कर ले ना, चक्कू नै आड़े धर ले। नू नी, नू नी, उस बल काट नू। आधा जूस रवा इनमें। मोहित बनाओ भाई नींबू पानी। गर्मी हो रही बहुत ज़्यादा। यो सूट रेडी कर दिया और यो कंप्लीट कर दिया है दोनों। तो सूट और सलवार दोनों रेडी हो गए हैं सिलाई करके ना इनका। तो इसकी सलवार रह रही है, बाकी उसका सारा कर दिया है। और तुरपाई रह रही है इन दोनों की, तो ये रह रहे करने पूरे। और या सलवार का कपड़ा रख्या होया है, इसने सिलाई कर दूंगी। तो या सिल के नी रेडी करनी है। तो इन्हें नी कंप्लीट करके और लगा के प्रेस, मतलब धो के ना फिर प्रेस कर दूंगी। तो इनकी तुरपाई करके फिर प्रेस करूँगी। तो छोरा लाग रहा पानी बनाने नींबू का, नीचे बैठ के ना, धनु, पी ले। हटा ये हाथ, हाथ तो हटा ले। खा ले बे। और नींबू का पानी पी के ना फिर मैंने यह सलवार की स्टिचिंग कंप्लीट करी है, क्योंकि 2-3 दिन हो गए थे इसने कट करे धरे थे और एक दिन सूट सिल गया था, एक दिन आज सलवार का काम कर दूंगी। तो इनके फिलहाल है नी मोरी बनानी रह रही थी, यानी कि पोंचे बनाने रह रहे थे, तो वह भी रेडी कर दिए हैं। तो सलवार सिल के रेडी हो गई भाई, बहुत अच्छी सलवार बनी हुई है, अपने आप की तारीफ करे जाऊँ मैं। पूरा निकला हुआ है चूल्हा कानी। और रात ना आई थी बहुत ज़्यादा बारिश, और बारिश के साथ साथ पहले आई थी आंधी। आंधी और बारिश दोनों इकट्ठे आ गई थी। तो मैं उसने तो पानी काढ़ दिया है और मैं लागी थी अड़ को सारा को साफ सफाई करना झाड़ू के साथ, क्योंकि बूंदा का और बारिश का जो रेत माटी हो जे, वो सारा जमया पड़ा था अड़े। फिर मैंने सोचा चलो मखा सुबह सुबह का टाइम है, जितना जल्दी काम बनेगा धूप आने तै पहले उतना बड़ा अच्छा हो है। तो बस 5 बजे उठ ली थी, उठ के न पहले तो मैं नहाई, नहा के न और फिर बेबे वही काम है भाई, अपना तो काम स्टार्ट हो जा है। Hanging on, walking tall. तो पहले हनी पैड़िया में को पहले निकाली नी थी, बस ऊपर तो थोड़ी सी पैड़ी थी, वह साफ करती थी। उसके बाद फिर मैं रोटियां का लागी थी, फिर मैंने कोई झाड़ू वाड़ू कुछ नहीं निकाल्या था। ये मैं ऊपर का सारा काम निपटा के फिर नीचे आई भाई। नीचे आके नरी बाड़े को साफ सफाई, कूलर वगैरह साफ करना, तो थोड़ा रेत बहुत ज़्यादा खिंडा पड़ा है नी, वो साफ करने हैं। तो मोहित भी लगा दिया है, मखा भाई थोड़ा बहुत काम से तू भी कर लिया कर। तो यो भी लगा दिया है झाड़ू का आज तो मन्ने, तो नु बोला मम्मी ला मैं काढ़ दूंगा। तो इसे इस कमरा में काढ़ेगा झाड़ू। ना, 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 दोनों कमरे में झाड़ू काढ़ी है। तो बीच वाले आंगन में को मन्ने काढ़ दी थी वही। तो इसने भी अड़ को झाड़ू काढ़ दी। तो देख लियो फर्श पे कितना सारा रेत इकट्ठा हो रहा है। तो यो कूलर है, यो साफ करना आज। एक ये झांकी है जो गली के ऊपर है और इनमें शीशे लाग रहे हैं झांकी खिड़कियां में, तो उन शीशा पर भी जुकर बारिश के छिट्टे लाग रहे हैं, रेत है वह भी लाग रही है, तो इनका भी साफ करेंगे। तो मेरी चल नहीं, तो पहले मैं शीशे लगवाऊँ नहीं झांकियां में, क्योंकि गली के ऊपर काम हो रहा है इनका और धूल मिट्टी बहुत ज़्यादा है, जल्दी जम जाओ इन पे। तो आज माँ बेटा ने मिलके न डस्टिंग का व्लॉग बना दिया है, डस्टिंग निकाल दी है घर से। तो ये देखो बहुत सारी धूल मिट्टी जमी पड़ी है भाई। कूलर का भी एक दिन, मतलब रात ने बहुत ज़्यादा आई थी आंधी और उसकी वजह ते इतनी सारी हो रही है। फिर नु है भाई गली के ऊपर म्हारा घर है, इस वजह ते थोड़ा ज़्यादा ए रेत आ जा है भीतर। तो माँ बेटियां ने मिलके ने साफ सफाई कर दी है भाई, और धूल मिट्टी का जो डस्टिंग का काम था वो निकाल दिया है। Good to see you. और माँ बेटे ने घिस घिस के, घिस घिस के कूलर भी चमका दिया है। और साथ में ये है, खिड़कियाँ के जो शीशे वगैरह है, वे मन्ने कर दिए थे साफ, इसने कूलर साफ कर दिया था। तो जी चलो, बन गया है हमारा काम। तो ईब है नी, मैं लगाऊंगी पोचा। पोछा लगा के न और भाई फेर करते थोड़ी देर आराम, क्योंकि रात न लाइट नहीं थी सारी रात, इस वजह ते। तो मिलते हैं जी एक और नए ब्लॉग में, तब तक के लिए बाय, खुश रहे, मस्त रहे।